मारू सेवा भाया करजो दया। हा। बोलाचा भजन तर वेद छाया। बंजारा करना रान में। हाव। जुन वात केरो छू। हा। बंजारा करना रान में, आमुषा पुनव कान में, हाव। एकादस फेकादस पाचवी छेनी ध्यान में, भटको यो समाज। वाह। परंतु ये भटको ये समाजेन जे वदाळे लाये। हाव। पारबन जगद्गुरु सेवादास महाराज। हाव। एक नंबर। हा। दुसरो नंबर वसंतराव नाईक। हा। बंजारा समाजेन भजन पूजन पाचवी तेरवी कराकळी। करा। जना नाईक साहेब आपणे समाजेन जन्मेन आयो। हा। जना ये सारी वात कळी, सारी वात कळी। आता सुरुवात रो सेवा भायान वंदन करे, वंदन। करे। करण भजन। हाक मारू सेवा भाया। कृपाळू करवाळू तुझी दयाळू सागर। वा वा। सुरी हाक मारो नाव लंगा दिनो पार। समुद्रेर माई। हाव। सुरी। हा। सुरी राजा हीरा मोती व्यापार करे सारू। हा। जहाज वरली कडेती। हाव। वरली कडेती। वा रे वा। परंतु बेले, आजी वता, आजी वता, हा। नाव जोरे डगमगाई। वा रे वा। डगमगाई। हाव। जुरी घबरागो। हा। जुरी घबरागो। वा। छोड़ गो, नावा छोड़ गो। जन आपण बी आजचा। अंधारेम डर लागा देव बाप मारो। वा, वा। घर कन आगो बाप बणगो देवेरो। अंधारेम डर लागेल नको। हा बा। घर वाजेल नको। हा बा। भगवान। हा। हा। रोडे पावगे। हा। भुलगे। हा बा। जुरी राजार नाव डगमगाई। वा। जना जुरी राजार नाव डगमगाई। वा रे वा। जना जुरी राजा। हा। हाक मारो। वा। केना? हा वा। पंढरीर विठ्ठले। वा। विठ्ठल। हा। भगवान। वा। नाव डुबेवाळ छ, डुबरी छ। हा वा। आता इन बचा ले, आता इन बचा। हरे। सांभळो कोनी, सांभळो। कोनी। आबा के नाका। 33 कोटी देवेन, बंदे देवेन जुरी राजा। हा। हाक मार लिदो। वा। एक भी आन तयार छे, तयार। छे। अब शेवट्याला पर्याय रेगो। अब कोण रेगो बा? हा बा। सामाळीन छ, हा। मालम छ, जरा जरा धन्यवाद आरिस के लागो। हा। एक बंजारा समाजेरो पारम जगद्गुरु सेवादास महाराज छ करन कछ, हा। कोण बलान का बलान। समुद्र माईती जुरी राजा। हा। ओ पारम जगद्गुरु सेवादास महाराजेन। वा। वतेती हाकारो रे। हा वा। कतेती? समुद्रे माई, वा। नावे माईती हाकारो। वा। अन सेवा भाया, वतेती के लागो। निस्ता। हात मोटो, हात लंबायो। नाव पर चलेगी, पर। चले। काय वो सेवा भायान हाकारे, सेवा भायान। हाकारे। करन भजन को हाक मारू सेवा भाया। गौधन भाया तार जोरे वाट। वाट। हाव। तारू सेवा भाया करादीस भेट। भेट। जीव जनगानी नानक्या मोठे बाल गोपाल। वा। हरी पवित्र परमात्मान बलाय। वा। पवित्र परमात्मान हाकारे। हा। सेवा भाया। हा। साधु संत के लागे, कौन कहता है भगवान खाता नहीं। आता नहीं। हाव। लेकिन नामिया सरीका कोई बुलाता नहीं। देव आज भी आवछ। हाव। देव आज भी छ। छ। पण देखेर ताकद छेनी, ताकद। छे। पण पाचवी बारकीस। हाव। माझी 15 जण घणो राडोच मोठो राडो। वा। अरे वो राडेती भागवत महाराज केला, वो राडे थोडा सावधान व्हा। वा। सावधानी वाळेच बिगडरे छा। हाव। मामार फोन आयो। बया, मग लागो वा। होळी मार सामू रे दा। हा। पाचवी तमार सामू रे दा। हा। हा, का पाचवी हमार सामू, होळी तार सामू। म्हणजे वा। होळी लचाण मार सामू। उलटो करणार। पाचवी, 25,000 पाचवी। येनु सामू। हा। होळी, हा, तर काय हरकत नाही, होळी हे जाय, सेवे जाय। हा। परंतु पार जगद्गुरु सेवादास महाराज हाक मारे शिवाय हा। कार्यक्रम सुरुवात नाही, सुरुवात। हे। आणि जरा देख दाखल, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, म्हणजे घणो लचाण मोठो करता येईल साधू संत करता ये भजनेबद्दल। हिम्मत मामा, चोराड दादा, या मारे मामा, मामा शांती। फक्त एक सर्वांना धन्यवाद, धन्यवाद। कारण पार सेवादास महाराज आहे ना? बा। बलाणू गरजेचं, बलाणू। गरजेचं। आणि कोण बलायचं, कहा बलायचं? एक नाईक साहेब जर ना आपल्या समाजेम आव। हाव। तो आपण पेल गती व्यक्ती दात दादा केते ते, उचेती पाणी तर पराते। वा। घरे म्हणा ग, आय तर कोणी। वा। आता अडाणी समाज होतो, अडाणी समाज। येतो। आज एखांदीन जर ना इथराल भरता तो विये। वा। जर न बँके कागद सही करता तो विये। हा। तो बँकेवाळे भार काढत भार। काढे। अडाणी समाजेर काई खरो छेनी, काई खरो। अडाणी जमानो छे, जमानो। अडाणी मत बाई घर तारो जाय बाई। अडाणी मत बाई घर तारो जाय बाई। अडाणी मत बाई, घर तारो जाहे वाई। वा। ज्ञानेरो धडा शिकलेस। शिकलेस। हा। अडाणी काई खरो छेनी, काई खरो। छे। करे के अडाणी मत बाई। अडाणी मत बाई, घर तारो। ए भजनेबद्दल सतीश राठोड, ये हमारो साळो छोरारो काका, ओर सामती 101 रुपया आशीर्वाद, धन्यवाद, धन्यवाद। साथोसाथ हमारो भेनोई, काय भा, मोहन राठोड, तिकडे तो दुसरे पटे पर। ओर साम सुद्धा एक आशीर्वाद, धन्यवाद, धन्यवाद। करन भजन को। अडाणी मत बाई घर। एक ना काय बोले? आछे घरे छोरी, बारक्या दृष्टांत केलं। वा। आछे घरे छोरी, न ओन चुले कन बसारे। वा। मामी ओ सांभळो। न ओन चुले कन बसारे। हा। न ओन खेतेम जाय दिने। वा। आछे घरे छोरी, एकुलता एक घरे छोरी। वा। पण छोरी जात जवळ एक दन, एक दन जाणू लाग। एक दन जाणू लागत। हा, वा। ओन शाळा खूप शिकाय। वा। पण मात्र ओन चुले कन कोनी बसारे, गॅसे कन कोनी बसारे, ओन पाणी हंगोळी तातो कते दिवस आता पण मालम छेनी। शाळा शिकाय, शाळा। शिकाय। अब शाळा शिकाय बादे माई काही करेल छोरी वळा दिने। वा। वळार बादे माई आछे घरे छोरी केन दिने? नोकरीवाळे। वा। केन दिने मामा? नोकरीवाळे। नोकरीवाळे। अब नोकरीवाळे ड्युटी तो कडक रच। हा। दीड दन घरी द्या, दीड दन नवलरीन बी वर सासू, नणद, ये काही चुले कन बेसे दिनी कोनी, बेसे दिनी? हो रे। नवलरी बा, मांडण हुंडार नवलरीच। चुले कन बेसे दिनी कोनी। आज दी चार दने बादे माई भैया, छोरा काई के लागो, मार ड्यूटी रा, मार तारीख संपलगी। हा वा। हा। तारीख संपलगी, अन मन आप ड्यूटी पर जाऊं तो ड्यूटी पर। जाणो। चले गे, ड्यूटी पर चले गे, खोली कर लिदे, सारी कर लिदे। वा। सामान सुमान से मेल दिने मामा। वा। अन मेलेर बादे माई, वेतडू के लागो छोरीन, म जारो छु ड्यूटीन, म आरो छु 5 वाजता। वा। 4:30 वाजता सैपाकेन लाग, सैपाकेन। जाओ। 4:30 वाजता सैपाक करे गेला, मग 5 वाजता आऊ छु, 5 वाजता। हा। अब सारी बात वेगी। हा। भगोनी चुले मेल दिनी। वा। ओम पाणी नाक दिनी। हा। ओम आटो घोळे नाक दिनी। वा। अन कडचीती फेररी, कडचीती फेररी। अन 5-5 मिनिटे माई आंगळी घाल अन देख, हा? शिजगो काई? माराई तो आटो रांधती ती, असो का करून पडरो? वो म आधो घंटा घाल दिनी, आधो घंटा। घाल दिनी। आधे घंटा बाद भडकी अन ओरो पुस्तक काढी, पुस्तक। काढी। एका सोयती पण पुस्तक देखी। आटो खूब बणछ। वो लखो लखाय छेनी। छेनी। आयेन बी अंगार सळगा, अंगारेती आटो बणछ। हाई वात का केरू छु आडानी। जर हुशार रेती, चुलेकन बेसती, जर ध्यान दरादुरी देती, वा। अंगार चावच, पचवती आटो बणच। हाई मालम छेनी मालम? छे। आडानी मत बाई। ए भजने बदल आई भेट गजानंद राठोड छोरारो। मोडबा ओर सामती 21 रुपया ओर सातोसात। सुरेखा गजानंद राठोड छोरार मोठियाड़ी ओर सामती 21 रुपया ओर सातोसात। अनुसाबाई छोरार दादी ओर सामती 21 रुपया ओर सातोसात। पूर्वी। पूर्वी छोरार भेट ओर सामती 21 रुपया ओर सातोसात। हाँ, ये हमारे मामा, किशन मामा दुकानदार, ओर सामती 21 रुपया सुड़ा, धन्यवाद, धन्यवाद मेरे भाइयों। ओर सातोसात हमारे डेकोरेशन वाळो हमारे पप्पू राठोड, ओर सामती सुद्धा 21 रुपया सुड़ा, धन्यवाद, धन्यवाद मेरे भाइयों। हाँ? धन्यवाद, धन्यवाद। वाह। सज्जनो, साधु संत केदिने मेरे भाइयों। वाह। नाम घेता वाया गेला, ऐसा कोणी ऐकिला। ऐकिला। वाह। आप घणो, अब हमार भयान काय बापू आंगे, आंगे विचार करती हो ना, तळाने मेळ छेनी। होळी चले आवते नी भेने। हा बानी। गोरमाटी रे होळी। अन होळी मेळेन मा छेनी, मेळेन मा। केना आपे होळी रे बदले माई गवळण पाची पर सारी वात चाव, सारी वात चावे। कारण आपण नेमका केन भूल रेता आणि केरो ध्यान करेता, ओर विचार करे, विचार करे। होळी रमा तू ग मागो बाजू। होळी रमा तू रे। बाबा। होळी रमतू गमागो बाजूबंद रशिया। वा। होळी रमतू राधा, हा, आणि कृष्ण भगवान। वा। होळी रमे। वा। होळी रमतू, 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 रमतू दंडे माईरो बाजूबंद गमागो, बाजूबंद। गमागो। अब बाजूबंद गमार बादेर माई सासरवासी राधा, वा, सासरवासी गवळण, घरे जायर बादे कुळ कुळ मारे सरासरी। शेज मार, शे मारे। जर झुंबर गमान डिग्री आई गमेन की जन, वर घरामध्ये कुळ कुळ कुटिये। सासूबाई कम फाटे। सोनेरो झुंबर गमाई, आई बाजूबंद। इंत्री सेवन कराय। गमाना की। अब गमार बादेर माई। वा। भगवानेन के लाग राधा। हा। ए कान्हा, हा, बाजूबंद गमागो छ। हा वा। मात्र जना लाभ ये, जना जाय। घरेन जायू। वा वा। हनु जर घरेन गी तो मोती लढिया मारी, आणि दरवारी रे, मोती लढिया मारी। सारी रमती वेगी। हा। सारी रमती वेर बादे पूरी गवळण, वा। पूरी कृष्ण भगवान, वा। से बंदी राधा, हा। से वो पूछे लाग। वा। बाजूबंद गमागो वात खर्च। हा वा। पण जरा आदमी ओळख भाके लागो। हा वा, कसे वेतो? कसे वेतो? हा वा। हीरा मोतीरी वप तार सोनेरी, वा। ओन लगामेल रेशमेरो बंद, ओन रेशमे दोर चकाना, वा। मारो बाजूबंद धुंडन लाग, जेताई जावाळ कोनी जावाळ। भजनेबद्दल संजय राठोड, उपसरपंच हमारे साडू, ओर सामती 21 रुपया, विजय राठोड छोरार बाप्पा, ओर सामती 21 रुपया, ओर साथोसाथ अशोक दा, छोरार नाना, ओर सामती 21 रुपया। नानी कोनी आहे? करण केत होळी रमत गा। निंदा करी है, मारी बदनामी भी है काना। हा। रमतू रमतू कंडे मायरो बाजूबंद गमाय स्थाने काई करी ती? हा। अरे रमरी ती। हा। तो झटापटी करी ती। लोक निंदा करी है, मार बदनामी भी है, बदनामी। अतरा टाइम? हा, ए भजने बद्दल सतीश राठोड, ओर सामती 21 रुपया। हा, ओर साथोसाथ हमारे मामी, प्रयागा मामी, ओर सामती 51 आशीर्वाद, धन्यवाद, धन्यवाद। निंदा करी है लोक, बदनामी वेजाय, बदनामी वेजाय। अर्जुन राठोड। काय लख मेलं। अर्जुन राठोड ओर सामती 11 रुपया, ओर साथोसाथ कविता संजय राठोड ओर साम सुद्धा, हा, छोरार फुफी ओर साम सुद्धा 1 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। तर मेरे भाइयों, साधु संत के, दारू गांजा मस्ती वारो अक्कल गुंग हो जाती है। बलुका पैसा खर्च कर, सिर पे जुतिया पड़ती है। हा? अक्षर बरोबर छे साधु। दारू गांजा मत्ती वारो अक्कल गुंग होती है। बलुका पैसा खर्च कर, सिर पे जुतिया पड़ती है। पड़ती है। बेनोई, दारू पेन फायदो छेनी, फायदो। तेन मारे एक भजन कर। खारक खाला छोरा टोपरो खाला तूरा, खारक खाला छोरा टोपरो खाला तूरा। Line jar पकडो काय? असं लाईन जार पकडो।